अस्सलामुअलैकुम। मैं वीडियो का बदादानी गूगल डॉक्स होता माइक्रोसॉफ्ट वर्ड का तैयार को फावा मसक्कत करदा है ಕೊಮ್ಮೆ ಪೇಜ್ ವರ್ಕಿಂಗ್ ಫೋಟೋ ಏಕ ಬದಲು ಕೊರೋ ಇದಾನೆ ಗೊತ್ತ ಎಮ್ಮೆ ಫೋರ್ತಮ ಮೈಕ್ರೋಸಾಫ್ಟ್ ವರ್ಡ್ ಮತ್ತು ಗೂಗಲ್ ಡಾಕ್ಸ್ಗ ಹದಾಫಾವ ಮಸಕ್ಕತ್ ಕರ್ದಾಸ್ ಪಿ ಡಿ ಎಫ್ ಗೊತ್ತಾ ಸೇವ್ ಕೊರಪ್ಪ ಮೈಕ್ರೋಸಾಫ್ಟ್ ವರ್ಡ್ಗ ಹದಾಫಾವ ಮಸಕ್ಕತ್ ನಮ್ಮ ಫೈಲ್ಸ್ ದಿಯುಮ ಫಹು ಸೇವ್ ಎಸ್ ಅಫಿತಾಲ ಎ ಫಹು ಫಾ ಕೊರೆ ಫಾವ ತಾನು ಪಿ ಡಿ ಎಫ್ ಫಾರ್ಮೆಟ್ ನಂಗವ ಸೇವ್ ಅಫಿತಾಲುಮು ಎ ಮಸಕ್ಕತ್ ಕರ್ದಾಸ್ ಪಿ ಡಿ ಎಫ್ ಗೊತ್ತಾ ಸೇವ್ ಕೊರೆವಿಗೆಂದ गूगल डॉक्स का हदाफावा मसक्कत करदा है नम फाइल से दियोम फाहु डाउनलोड फिताला मितनु पीडीएफ डॉक्यूमेंट नगा पीडीएफ डॉक्यूमेंट फितालुमु ए मसक्कत करदास पीडीएफ गोतुगा डाउनलोड वेगेंदान अलोन में फोटो बदल कुरानी सेव कुरेवुन पीडीएफ फोटो बदल कुरुम मी वेबसाइट बडानवा मी वेबसाइट के लिंक वीडियो डिस्क्रिप्शन का वाण अलोन बेणुवा पीडीएफ फाइल मितना गेंदवा एफो देवने मीनो ऑप्शन नंगवा कन्वर्ट एंटायर पेजेस मी ऑप्शन गा कोम्मे सफाए वाकी फोटो एक वेगिंदान ए ऑप्शन नेकुमप्पो रींदो कुदान तिरीगे फेन्न बटन फिताला मिहर कोम्मे सफाए वाकी फोटो एक गोते मीनी बदल कुरेइफा फोटो ता सेव कल्लुमा मी बटन फिताला निहार डाउनलोड्स फोल्डर का ए दे फोटो फावान शुक्रिया।